بسم الله الرحمن الرحيم السلام عليڪم گڊ इवनिंग प्यारे दोस्तों कैसे हैं आप उम्मीद करता हूँ कि आप सब खैर खैरियत से होंगे और जहाँ भी रहें अल्लाह ताला करे अल्लाह ताला के हिफ्ज़ अमान में रहें और अपने प्यारों के साथ खुश आबाद रहें। तो दोस्तों मैं आपका दोस्त मोहम्मद परवेज़ राजपर और आप देख रहे हैं मेरा YouTube channel MP official vlogs. दोस्तों अगर आपने मेरा यूट्यूब चैनल नहीं सब्सक्राइब किया तो सबसे पहले यूट्यूब को मेरे चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही मौजूद नोटिफिकेशन बेल को भी ऑन कर दें ताकि मेरी आने वाली तमाम तर वीडियोस आपको यूट्यूब के प्लेटफार्म से बआसानी मिल सकें। तो दोस्तों मैं बेसिकली एक विलेजर हूँ, तो विलेज के व्लॉग्स बनाता हूँ। तो मेरे साथ मेरी छोटी बेटी तैयबा गुलपरी, बेटा गुलपरी इधर इधर वेव करो, इधर हेलो बाय करो, बाय बाय करो, मोबाइल को बाय बाय करो जी। ये बाय बाय इसकी मीन्स ये वेविंग कर रही है। बेटा अस्सलाम वालेकुम करो, अस्सलाम वालेकुम न जो अस्सलाम अलैकुम अलैकुम। हाँ जी प्यारे दोस्तों, तो ये आपसे सलाम कह रही है। ये गुल पटियो अथई, हे चओ तव्हां दोस्तनि जे लाइ गुल पटियो आहे, चओ चओ तव्हां दोस्तनि जे लाइ, चओ तव्हां दोस्तनि जे लाइ गुल पटियो आहे। गुल पटिया कंहिंजे लाइ पटियो अथई? दोस्तनि जे लाइ। चओ असांजे वीडियोस खे लाइक कयो, चओ असांजे वीडियोस खे लाइक कयो ऐं शेयर कयो ऐं पंहिंजे दोस्तनि सां ऐं प्यारी प्यारी कमेंट्स बि कयो। ही पट बाबा ही मथां बीठो आहे न, पटियो अथई हाणे, बसि पटे छॾी, हा पटे छॾी। हाणे ॾेखार ॾेखार, हाणे ॾेखार, वञो वञो सिधो करे ॾेखार, सिधो सिधो। ओ ईअं चओ ही सरिया जो गुल आहे, सरिया जो गुल तव्हांजे लाइ, तव्हांजे लाइ सरिया जो गुल तोहफ़ो आहे। अच्छा तो दोस्तों उम्मीद करता हूँ कि आपको मेरी ये छोटी सी काविश आज की पसंद आई होगी। अगर पसंद आई है तो इसे एक लाइक करके हमारी हौसला अफजाई करें और आगे कमेंट्स करें कि आपको मेरे वीडियोस कैसे लगते हैं। दोस्तों और छोटा सा सवाल कि आप मेरी ये वीडियो किस मुल्क और किस शहर से देख रहे हैं। अगर पाकिस्तान से देख रहे हैं तो अपने शहर का नाम ज़रूर मेंशन करें। अगर फॉरेन कंट्रीज से देख रहे हैं तो अपने कंट्री का नाम एंड अपने सिटी का नाम ज़रूर मेंशन कीजिएगा। और इंशाल्लाह मुझे प्यारी प्यारी कमेंट्स में प्यारी प्यारी दुआएं दीजिए। और काफ़ी सारे दोस्त जो मुझे दुआएं देते हैं उनका मैं बेहद शुक्रगुजार हूँ कि वो इतनी प्यारी मुझे कमेंट्स देते हैं, इतनी प्यारी वो मुझे इतना सारा प्यार करते हैं। मैं वो जो उनका जो प्यार है मेरे लिए वो काबिल तारीफ़ है। और मेरी छोटी बेटी जो गुलपरी मेरे साथ है आपसे बातें कर रही है, लेकिन इसको फ़िलहाल ये नहीं पता कि मैं किससे बात कर रही हूँ। ये आपसे दोस्तों से बातें कर रही हैं, प्यारी प्यारी छोटी है अभी। अच्छा उन्होंने जो फोटो कढूंदा कह रही है कि वो सामने जो फसल है वो उसका भी पिक्चर निकाला। ये देखिए सामने इसका ना, इसका कह रही थी ना आप? हाँ। किसका कह रही थी? उधर वो सामने जाओ उसका। हाँ। उसका क्या करूँ, फोटो निकालूं, क्या करूँ? अच्छा फोटो कढाऊं उन जो, कणक जो फोटो कढां बाबा, कणक जो। ऐं ॿियो छा जो? ऐं ॿियो सरिया जो फोटो कढां। अच्छा पोइ केरु केरु ॾिसे? दोस्त ॾिसनि? केरु ॾिसे? दोस्त तुंहिंजा दोस्त ॾिसंदा ऐं तुंहिंजूं अदियूं बि ॾिसंदियूं। हा तुंहिंजूं अदियूं बि उहे उहे वीडियो ॾिसंदियूं ही ऐं तुंहिंजा चाचू बि ॾिसंदा। चाचूअ खे चओ अस्सलाम वालेकुम ऐं अदीअ खे चओ अदी अस्सलाम वालेकुम। चओ अदी मुंहिंजे अस्सलाम वालेकुम जो जवाब वालेकुम अस्सलाम ॾियो। चओ जवाब ॾियो मुंहिंजो, चओ असांजा वीडियो तव्हांखे कीअं लॻनि था? वीडियो असांजो तव्हांखे कीअं लॻनि था? हा चओ आउं आहियां गुलपरी, आउं आहियां गुलपरी ऐं हीअ आहे अबू मुंहिंजो, मुंहिंजो अबू आहे। हा अबूअ जो नालो ॿुधाए, अबूअ जो नालो ॿुधाए। परेज। हा परेज। परेज। चओ अबू, अबू चओ न, अबू, अबू परेज। ابو پريز. ۽ ٻيو تنهنجي ڀيڻ جو نالو ٻڌاء ننڍڙيء جو. طيبه. طيبه. ۽ ٻيو چاچا جو نالو ٻڌاء. ابو چاچا. چاچا جو نالو ٻڌاء نه، چاچا جو نالو ڇا آهي؟ چاچا جو نالو هوتئي. ڇا؟ ذاڪر. چاچا ذاڪر، واھ واھ۔ ميري ڇوٽي ڀائي هين فورٿ نمبر پي، اس کا نام ذاڪر حسين هي، تو اس کا هي اس کو نام آتا هي ذاڪر۔ ويسي تو سب کا لي ليتي هي۔ ميري ڇوٽي ڀائي هين، ميري ڇوٽي ڀائي هين مجھ سي شڪيل احمد، اور اس سي ڇوٽي جو هين وو اشفاق احمد، اور تيسري نمبر چوٿي نمبر پر هين ذاڪر، اور پانچوين نمبر پر عابد حسين۔ ये दोस्तों उम्मीद करता हूँ कि आज की छोटी सी काविश आप सब दोस्तों को बहुत ही अच्छी लगी होगी। अगर इसे पसंद आने की सूरत में लाइक करें और अपने दोस्तों के साथ शेयर करें, और अगर आप मुझसे बात करना चाहते हैं, मुझे कोई राय या तजवीज़ देना चाहते हैं, तो इसके लिए आप दोस्तों के लिए कमेंट बॉक्स हाजिर है। और कोई भी आपको मुझसे बात करनी है तो पहले आप कमेंट्स में मुझसे बात कर सकते हैं, तो मैं इंशाल्लाह आपको अपनी जीमेल भी दूंगा। अगर जीमेल पर्सनली व्हाट्सअप नंबर आप दोस्तों को चाहिए तो वो भी इंशाल्लाह मैं, आप जब मुझसे कमेंट्स करेंगे तो मैं आपको पर्सनल व्हाट्सअप नंबर भी अपना दे दूंगा, क्योंकि दोस्त काफ़ी सारे दोस्त से राब्ता करते हैं, तो इस वजह से मेरा व्हाट्सअप भी हैंग हो जाता है। तो कोशिश करूंगा जो दोस्त होंगे, जो भी 3 पहले नंबर वाले होंगे, अगर उन्होंने कोई राय या तजवीज़ या कुछ मुझसे कहना चाहा तो उनके लिए ज़रूर मैं उनको मैं 3 दोस्त जो पहले वाले होंगे जो कमेंट्स करेंगे, जो मेरा स्पेशली व्हाट्सअप नंबर मांगे कि उनके साथ कोई मसला मसाइल हो, तो अगर वो व्हाट्सअप नंबर मुझसे मांगते हैं तो पहले 3 दोस्तों को मैं अपना व्हाट्सअप नंबर दूंगा। दोस्तों उम्मीद करता हूँ कि आपको मेरी आज की छोटी सी वीडियो आप भरपूर पिछले वीडियोस की तरह भरपूर और लाइक और शेयर करेंगे, और इसी दुआ के साथ अपने भाई मोहम्मद परवेज़ राजपर को दीजिए इजाज़त कि अल्लाह करे आप जहाँ भी रहें हंसते रहें, मुस्कुराते रहें, अपने प्यारों के साथ खुश आबाद रहें, और अपने प्यारे भाई मोहम्मद परवेज़ को आज के लिए बस दीजिए इजाज़त। इंशाल्लाह मिलते हैं एक नए वीडियो में, तब तक के लिए अल्लाह हाफिज़। पाकिस्तान पाइंदाबाद। बाय बाय कर, बाय बाय।